राधा कृष्ण चैनल, यूट्यूब चैनल आप मन के गांव में आहे। राधा कृष्णा। कहीं चुरा न ले चेहरे का नूर, ओ मेरे हमनवा, मेरे हुजूर। चांद सफर का कीजिए, चांद सफर का कीजिए, चुरा ले चेहरे का नूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर। चांद सफर ना कीजिए, चांद सफर ना कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, मेरे हुजूर। जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, जुल्फों से उड़ी खुशबू प्यार की, होठों खिल गई कलियां बहार की, होठों खिल गई कलियां बहार की, फूल सफर ना कीजिए, फूल सफर ना कीजिए, कहीं चुरा न ले चेहरे का नूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हुजूर, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, ओ मेरे हमनवा, मेरे हुजूर। अरे यार, ये कोन यार जो अतेक जोर से टक्कर मार के जावत हे? ओहो, अरे बाप रे, ये तो मोर बैग पूरा कीचड़ में सना गे यार, पूरा धूल मिट्टी में सना गे। अरे बाप रे, देख ना, मोर पूरा यूनिफॉर्म खराब हो गे यार, धूल मिट्टी में सना गे। ओहो, अइसे लगत हवय ना, आज पहली बार ना समय में कॉलेज नहीं पहुंच पाहूं। का बतावंव यार, कोन हरे यार जो अतेक जोर से टक्कर मार के जावत हे, बास्टर्ड, स्टूपिड, बेवकूफ। कोन बदतमीजी कथों? अतना जोर से मोर से धक्का मार के ना निकल गिस। मोर जतना जींस, जुत्ती सब ला खराब कर दिस। चल के देखना चाहिए मोला। खैर छोड़ यार, चल धूल मिट्टी ही तो लगे हे ना, चल धूल मिट्टी सना हे तेला साफ कर लेथंव, एकर बाद कॉलेज चले जाहूं। अइसे लगथे यही लड़का हे, काबर के अपन जींस अउ जुत्ती ला ना साफ करत हे। ए मिस्टर, तोला दिखाई नहीं दे का? अंधा हस का? ओए, अंधा हूं मैं, तोर दिमाग खराब हे का? तोर दिमाग खराब हे। ओए, एक तो गलती तैं करे हस, अउ गलती मोर पर ठहरावत हस। ये तो रॉन्ग साइड से जेन स्पीड में आके तैं टक्कर मारे हस ना, तो टक्कर के कारण देख, मोर बैग में जो भी किताब मन रिहिस ना, सब एती ओती बिखर गे, ऊपर से पूरा यूनिफॉर्म मोर धूल मिट्टी में सना गे हवय। अइसे लगत हवय तोर नाव लेके ना आज समय में कॉलेज नहीं पहुंच पाहूं। का बोले? अउ तोर कारण मोर जतना जींस अउ जुत्ती खराब होए, ओला कोन कही? ओए, ओ मैं कुछ नहीं जानों, गलती तैं करे हस ना, तैं सॉरी बोल अउ यहाँ से कल्टी मार। का बोले? गलती मैं करे हूँ? गलती तैं करे हस ना, तैं सॉरी बोल, यहाँ से कल्टी मार। ओए, गलती तैं करे हस, गलती तोर। मैं काबर सॉरी बोलूं तोर से? गलती तोरे बोलेंव ना। गलती तोरे बोलेंव ना। तोरे बोलेंव ना। तोरे बोलेंव ना। तोरे बोलेंव ना। तोरे। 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 तोरे, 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 तोरे। ए, गलती ना तोरे, ना तोरे, ना तोरे, गलती मोरे। हेलो, ए मैडम। का होगे? एकर मतलब ते सॉरी बोलना नहीं चाहत हस? मैं काबर सॉरी बोलूं, जबकि मैं गलती करे नहीं हों तो? ओए, मैं तोर ले बहस करना नहीं चाहूँ। गलती तैं करे हस ना, तैं क्षमा मांग अउ अपन रास्ता जा। जा। का किही? गलती तैं करे हस ना, त तैं सॉरी बोल, अउ तोर सही ना, अइसे शकल ना मैं देखना पसंद नहीं करंव। ओए, इतना एटीट्यूड, अतेक तेवर, अतेक घमंड से बात करत हे, तोर जइसे गंदी शकल देखना पसंद नहीं करंव। जाने माने ते कोनो हूर के परी होही, वाह रे घमंड। ओए नोनी, अतेक घमंड ला झन कर वो, तोर घमंड ला कोनो टोर दिही। अरे अतेक घमंड तो झन कर, तोर घमंड ला कोनो टोर दिही। आवत हे साल के देवारी मा घर ले बाहिर मत निकलबे, नहीं ते ये लइका मन फटाका समझ के फोर दिही। खैर छोड़ यार, मैं कहाँ एक अनजान लड़की से बहस करे लग गेंव, अउ एकर साथ बहस करत रहूं अउ एकर संग में उलझे रहूं ना, तो कॉलेज बर देरी मुही ला होही। ओकर ले अच्छा है कि एकर से बिना उलझे मोला कॉलेज जाना चाहिए। मगर एक बात जरूर बताना चाहूँ यार, हालांकि लड़की अतना गुस्सा में, अतना तेवर में है, अतना एटीट्यूड भी लगत है, ओकर बावजूद अतेक खूबसूरत यार। वाओ, कसम से यार, इतना खूबसूरत लड़की ना आज तक नहीं देखे रहेंव जिंदगी में। काश ये लड़की अगर मोर दोस्त बन जातिस या मोर ले दोस्ती कर लेतिस तो कितना अच्छा होतिस। मगर ये लड़की तो अतना नकचिढ़ी लगत हवय ना, ये बात करे बर तैयार नहीं है, तो दोस्ती का करही मोर ले? ये तोर से दोस्ती का करही बाबू? अरे टूरी पहिने हे जींस लगाए हे जुत्ती, पहिने हे जींस लगाए हे जुत्ती, तोर सन का बात करही, वाह रे कुत्ती। हाँ यार, ये लड़की ला ना किसी भी शर्त में अपन दोस्त बना के रहूं, एला मजबूर कर दूं मोर ले दोस्ती करे बर, मगर एकर बर मोला कुछ तो सोचना पड़ही, कुछ तो ऐसे करंव कि ये लड़की ह मोर मया जाल में फंस जाए, मोर प्यार में गिर जाए। चल, हो सकथे गलती ये करे रहिस होही, मगर मैं सॉरी बोल देथंव, मैं क्षमा मांग लेथंव, कम से कम एकर बहाना लेके ओकर ले बात तो कर लूहूं। अगर पसंद है तो बात कर ले बाबू। अरे ये टूरी। काय टूरा? हाँ, अब टूटही खटिया खुरा। वाह, क्या लड़की है यार। वाह, क्या पड़की है यार। माँ कसम, कहीं अइसन लड़की मोर जिंदगी में आ जातिस ना, मोर तो किस्मत ही संवर जातिस। ये पड़की आज कहूँ मोर बाली में फंस जातिस, माँ कसम, हमर घर के साख चल जातिस। सुन ना जी, ए मैडम। का होगे? देख जी, मैं हा जल्दी जल्दी में रहे हों। हाँ। अउ देख के नहीं चलत रहे हों ना, तेकर नाव लेके ना तोर ले टक्कर होगे, तेकर कारण मोला अपन आप में बहुत शर्मिंदगी महसूस होवत हे, मोला अपन आप में बहुत गिल्टी फील होवत हे। तो तैं मोला माफ कर देना जी, प्लीज जी, सॉरी जी, sorry sorry sorry, very very sorry. अब मैं का करों? खुर्सी बाई, अब मैं का करों? एमन तो सॉरी सॉरी बोलत हे, कॉलेज जात हे, हमू तो आंगनवाड़ी जथन तोर संग म। सुन ना खुर्सी बाई, तब मैं का करों? I love you खुर्सी बाई। सुन ना वो, आई मैं का करों, मैं का करों? मैं का करों? तोर बिन चैन ना आए, मैं का करों? I love you खुर्सी बाई। इही में रबे ते आए। देख ना, ये लड़का ला ना मैं कतना गलत समझत रहे हों, लेकिन ना, मैं तो चलत रहे हों अपन धुन में, अपन कॉलेज जावत जावत ना, मोर दिमाग अभी काम नहीं करत रहिस हे। ये लड़का अचानक आके ना मोर से धक्का मार दिस, लेकिन ये लड़का कोई गलती नहीं रहिस हे, तब भी से ना मोर से आके ये ह मोर से सॉरी बोलत हे। कतना अच्छा लड़का हे, तेकर ले ना मैं जात हों लड़का के पास, ओकर से ना मैं सॉरी मांग लूँ। ए जी। हाँ जी। सुन ना। अजी ते फेर आ गेस। देख जी, मैं तो तोर ले सॉरी बोल चुके हों, तोर ले क्षमा घलोक मांग डारे हों, पर अइसे लगत हवय ना, ते अभी ले नाराज हस, मोला माफ नइ करे हस का? अइसे बात नो हय। तो फिर का बात हे? मैं ना जल्दी जल्दी में कॉलेज जावत रहेंव अउ अचानक तोला देख नइ पाएंव, तोर से टक्कर मार देंव ना, अउ तोर गलती नइ, फिर भी ते मोर से सॉरी बोले ना, ये तो ना मोर गलती रहिस हे, तेकर सेती ना मैं तोर से सॉरी बोले बर आए हूँ जी, मोला माफ कर देना जी, सॉरी। अच्छा, ओके बाबा, ओके, ओके, ओके। अच्छा, एक बात बता। हाँ। जल्दी जल्दी में रहे हूँ अउ जल्दी जल्दी में कॉलेज जावत हूँ बोलत हस। हाँ। अउ यही रास्ता ले जावत हस। हाँ। तो फिर कौन से कॉलेज जावत हस? National college. National college? हाँ। अरे यार, वो कॉलेज में तो मैं खुद पढ़ाई करत हूँ। अइसे का? हाँ, मगर एकर पहिली तोला कभू नइ देखे हूँ। मोला कइसे देखते ते हा? आज ना मोर तो एडमिशन के दिन हे। मतलब न्यू एडमिशन हे? हाँ। अच्छा चलो ठीक हे जी। या, या। काबर ना कॉलेज के टाइम सिर्फ 10 मिनट के समय अउ रहि गे हे। हाँ। अउ समय के अभाव के कारण ही हमर दोनों के बीच में टक्कर हो गे। हाँ। न एमे तोर गलती रहिस, न एमे मोर गलती रहिस, तो सॉरी बोले के जरूरत नइ हे आप ला। ले ठीक हे फिर, चल जाबो जल्दी कॉलेज, मैं जात हूँ। मगर सुन ना जी, 1 मिनट रुक ना। फिर का होगे? जब हमन एक ही रास्ता ले जावत हन, हाँ। अउ अइसे भी एक ही कॉलेज में पढ़ाई करत हन, हाँ। तो का मैं जान सकत हूँ का नाम हे तोर? का के हे? हाँ, का नाम हे तोर? मोर नाव ला जान के तैं का करबे? अचार डालही। अजी तोर नाव ही तो पूछत हूँ, नाव बताए में भला का जाथे, बता भी दे। मोर नाव ला ना तोला नइ बतावंव। अच्छा बाबा, ते अभी लगथे ते गुस्सा में हस, एकरे सेती ते बताना नइ चाहत हस। एकर से मोला पता चलत हे कि ते अभी ले मोला माफ नइ करे हस। सुन ना जी। हाँ। हो सकथे कल अचानक भयानक कोनो मोड़ में हमर मुलाकात होगे, या हो सकथे एक ही कॉलेज में पढ़ाई करथन, एकर वजह हो सकथे कि कल के डेट में तोला कोनो किताब या कोनो सब्जेक्ट के कुछ काम पर गे, अउ मैं तोर नाव जानत रहूं, तोर नाव लेके बुलाहूं, वरना ए ओ करके तो नइ बुलाहूं। सही बात हे नोनी, बता देना वो तोर काय बोले म तो सही बोलत हे लड़का, अगर ना मोर नाव ला ते जानत रहबे ना, तो ए ओ कहे के तोला जरूरत नइ पड़ी, सीधा मोर नाव ले से पुकारबे, अब मैं तोर पास में आ जाहूं, जो भी कुछ काम रही ना, तेला मोला बता सकथस। सुन ना। हाँ जी। मोर नाव ला पूछे ना। हाँ बाबा, हाँ तोर नाव ही पूछे हों। मोर नाव ना सुमन हे। सुमन? हाँ। कतेक सुग्घर नाव हे तोर सुमन। अउ तोर का नाव हे? अजी मोर नाव ला ते कॉलेज में कोनो ल पूछ लेबे। हाँ। कोनो घलोक बता दिही, काबर सब्बो झन जानथे मोला। काबर मोला कहिथे प्रेम, प्रेम, प्रेम। ये बाबा रे, एकर नाव सुमन, अउ ओकर नाव प्रेम, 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 प्रेम। इतना स्पीड भागत हे रे बाबू तोर ट्रेन। अउ सुन ना खुर्सी बाई, ते मोर नाव ला नइ पूछस वा, ओमन पूछे पूछा होगे त। प्लीज पूछ ले यार, पूछ ले ना मोर नाव ला। नइ पूछस, खैर कोई बात नहीं, हम जबरदस्ती बता देबो। मोर नाव ना, मोर नाव ना, मोर नाव ना, मोर नाव दबा बल्लू। जोन हर देखे कहे का गजब के बाल हे। गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। जोन हर देखे कहे का गजब के बाल हे। गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल हे। तो क्या किया जाए सचिन? अरे नहीं दबान भैया, हमर खुर्सी गोड़ टूट जाएगी। ए प्रेम। हाँ सुमन। सुन ना। हाँ जी। लेट होथे जी, चल ना जल्दी जाबो। अच्छा चल ठीक हे जी। हाँ। मगर रुक ना, ए सुमन। फिर का होगे? 1 मिनट अउ रुक जा ना। हाँ। देख ना, अभी तक हमन एक दूसर ले कतेक अनजान रहे हन। हाँ। अउ देख, कुछ ही देर में हमर दोनों के बीच में एक दूसर ले परिचय होगे, एक दूसर के नाव घलोक जान डारेन। तो मैं चाहत हवं कि तैं ना, तैं मोर दोस्त बन जा, तैं मोर ले दोस्ती कर ले। ए प्रेम, का बोलत हस तैं? सच ही तो बोलत हंव कि तैं मोर दोस्त बन जा। मैं अउ तोर से दोस्ती करहूं? खास करके ना तोर जइसे जइसे ना लड़का से नइ करंव मैं हा। अच्छा, तो फेर काकर मन संग करथस? ये लड़का मन संग दोस्ती नइ करे बाबू, टूरी तो डोकरा डोकरा मन संग दोस्ती करथे। देख जी सुमन। हाँ प्रेम। तोला एकरे सेती मोर दोस्त बने बर बोलत हंव। हाँ। ए कॉलेज में जतना भी लड़का लड़की मन हे ना, एमन सब मोर दोस्त हे, मोर फ्रेंड हे। तो तैं अकेली दुश्मन टाइप के काबर रबे, तैं भी मोर दोस्त बन जा। ओ जतना कॉलेज के लड़का लड़की ना तोर दोस्त हो सकथे, लेकिन ना मैं तोर से दोस्ती नहीं करों प्रेम। अच्छा बबा, एक बात बता। हाँ। तैं यहाँ से कॉलेज पढ़ाई करे बर जाथस। हाँ। अउ लगभग तोला 20 से 25 किलोमीटर की दूरी पड़त होही। हाँ, वो तो पड़थे। अउ तोला तो पता हे कि आजकल के जनरेशन कतना खराब हे, ये जमाना कतना खराब हे। हो सकथे कोनो रास्ता में तोला चोर, डाकू, बदमाश, गुंडा मन मिल गे। अउ ऐसे भी ना, हमर क्षेत्र एक आबादी क्षेत्र हे, एक जंगली क्षेत्र। हो सकथे कोनो रास्ता में तोला जंगली जानवर मिल गे, अउ तैं ठहरे एक औरत जात, एक अबला नारी के समान, ते कोनो दुश्मन या कोनो जानवर के का मुकाबला करबे? अगर मैं तोर दोस्त रहूं ना, अउ तोर साथ में रहूं, तोला कोनो बात के डर नहीं रही। नहीं रही। देख ना, ये लड़का ला ना मैं कतना गलत समझत रहे हों, लेकिन ये मोर बारे में कतना ख्याल रखत हे, मोर बारे में कतना सोचत हे कि मोला संग में लेगहूँ, संग में घुमाहूँ, संग में कॉलेज जाबो करके। ये लड़का ना कतना अच्छा हे। ए प्रेम। हाँ सुमन। सुन ना। हाँ जी। मैं ना तोर से ना दोस्ती करे बर तैयार हों। सच? हाँ। तो फिर दे हाथ। ले हाथ। वाओ! ले दे हाथ खुर्ची बाई, ले हाथ। वाह रे लड़का, ये खुर्ची में जब ले बैठत हों, ये खुर्ची एक नंबर खटात हे। अरे, ये खुर्ची में जब ले बैठत हों, ये खुर्ची एक नंबर खटात हे। लेकिन टूरा भले अलकरहा दिखत हे, माँ कसम, टूरी ला आराम से पटात हे। सुमन। हाँ प्रेम। तोला एक ठुक बात बोलना चाहत हों। का बात हे, बोल ना। ते नाराज तो नहीं होबे ना? ओमे नाराज को होने वाली कौन सी बात हे, बोल ना ते हा। सुन ना जी। हाँ। आज तक कॉलेज में ना बहुत से लड़की मन से मोर मुलाकात होइस। हाँ। ओकर मन से दोस्ती भी करे हों। हाँ। मगर न जाने ओकर मन के प्रति मोला वो फीलिंग या अइसन एहसास नहीं लगिस जो आज तोला देखे के बाद में होवत हे। ते कहना का चाहत हस प्रेम? हाँ सुमन। हाँ। जब से तोर से मुलाकात होए हे ना, अउ जब ले तोला देखे हवंव ना, न जाने अइसे लगत हवय मोला कि मोला ना तोर ले मया हो गे हवय, मोला तोर ले प्यार हो गे हवय। ए प्रेम, का बोलत हस? पागल हो गे हस का? पागल तो होए नहीं हों, मगर अगर ते इनकार करबे ना तो जरूर हो जाहूं। अभी तो हमन ला मिले एक पल, 2 घंटा भी नहीं होए, तैं बोलथस कि मोर से मया करथों करके। अजी, काकरो ले दिल लगाए बर का 2 घंटा या 2 मिनट लगथे? अरे भाई, वो तो दिल की बात दिल समझथे, अउ धड़कन की बात धड़कन। उही फीलिंग, उही एहसास तो होवत हे मोला तोर बर। प्रेम। हाँ सुमन। अतना तोर से मुस्कुरा मुस्कुरा के बात करत हों, तोला समझ नहीं आथे का? मतलब? मतलब नहीं समझे ते? अरे ते कुछ बोलबे तब समझहूं मैं हा। जब ले तोला देखे हों ना, तब ले मैं तोर दीवानी हो गे हों पगला। सुमन। हाँ। ए ते सच बोलत हस? हाँ प्रेम। अरे प्रेम, अतका ला नहीं समझते रे प्रेम, तोर प्रेम के पुजारिन रे प्रेम। अब ये टूरी ला मैं का बताहूं, बाहर आए कहात रहे, ये तो भर्री हे। अब मैं का बताऊं भैया, एला बाहर समझत नहीं, ये तो भर्री हे। बने टूरी टूरा मा कड़का दे कथों, नहीं दादा, ये टूरी घलो एक नंबर के लाइन मर्री हे। सुमन। प्रेम। मैं इही बात ला ना तोर मुंह ले सुनना चाहत रहेंव। हाँ। अउ तैं बोल देस ना, इतना खुशी होवत हे मोला ना, चाहे ये दुनिया में कोई भी बोले, मैं दुनिया के सामने बोल सकत हूँ, I like you Suman, I like you यार, I love you Suman, I love you, I love you, I love you। I love you, I love you। वाह रे, दतके जार रोटी ला कतका झन ला बांटो। ए दतके जार रोटी ला कतका झन ला बांटो। अउ टूरी टूरा तो सघर गिन रे भैया, त मैं का ये टेंट के खंभा ला चांटो। ए सुमन। हाँ प्रेम। देख जी, सिर्फ 5 मिनट के टाइम अउ रहि गे हे। हाँ। अगर हमन समय में नहीं पहुंचबो ना, तो वॉकमैन गेट ला बंद कर दिही। तेकर ले चल, दोनों झन बातचीत करत ले चलबो। हाँ, ठीक हे, चल ना। चल सुमन, चल। हाँ। एक ठो बात बोलंव तोला। का बात हे, बोल ना। तोला देखथों ना तो का लगथे मोला जानथस? का लगथे? मोला, मोला, मोला। तोरे आँखी मा रे दीवानी, मोर बर मया देखे आ। तोरे आँखी मा रे दीवानी, मोर बर देखे हंव, जब ले देखेंव तोला, जाने का होगे मोला, पगला दीवाना होगे हंव। तोर सुरता म देखे हंव, हाय रे, तोर सुरता म देखे हंव। ये तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे रे। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे। तोला देख के मोर मन मोहना, तोला देख के मोर मन मोहना, नस नस मा बिजली गिरथे रे, नस नस मा बिजली गिरथे रे। काय कीड़ा कथे मया, मया, मया। हाँ, कीड़ा कथे मया, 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 मया। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, पूरा मोर देह फुलाए। बिन पानी मछली कस तड़पंव सनम, मया के रोग लगाए। एको घड़ी तोला नइ देखंव सनम, पूरा मोर देह फुलाए। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन मोहागे। जब ले देखेंव तोला, मया होगे मोला, तोरे ऊपर मोर मन मोहागे सनम। रत्ना सनम, रत्ना सनम, नजरे नजर सुरतिया। हाँ, काय हीला कथे मया, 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 मया। मया, मया, मया। बसाबो मया के घर, संग मा जिंदगी बिताबो। तैं मोरे धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। बसाबो मया के घर, एक संग मा जिंदगी बिताबो। तैं मोरे धरती, मैं तोरे गगन, एक दूजे मा खो जाबो। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोरे मया के सिवा अब जाना कहाँ। अब जीना इहाँ, अब मरना इहाँ, तोरे मया के सिवा अब जाना कहाँ। गीत मा सनम, गीत मा सनम, हर पल तोला सुरता। हाँ, काय हीला कथे मया, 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 मया। मया, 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 मया। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा कुछ कुछ होथे, मोर दिल मा।